तोरे सुरता सपना म समाए, नइ तो पहावय मोरे दिन रतिया। सर बोलिस, "अरे घबराए कोई बात नहीं है, आर्टिस्ट है भाई, हो जी," ऐसे करके। अपन काम ला ईमानदारी से करत रहन और दर्शक मन जोन हमसे उम्मीद करथे कि मनोरंजन के उम्मीद करथे। ठीक है सर, आप मन मोला पिक्चर दिलाओ, हीरोइन बनाओ, तो मैं बिल्कुल कर सकता हूँ। बिल्कुल, आपके जो ड्रामा चलत हे, कहानी चलत हे, ओकर साथ में पैरेलल गाना है। मोला ले जाना राजा रे, तैं हा रायपुर के गोल बाजार। एती कसन, ये दादा मर जाहूं तइसे लागथे। अच्छा, सही बात है। सुन मोर सजना, सुन मोर दौना, ले देना सोनहा के हार। शुरू होगे मया के कहानी। तोर बिना अब जी नइ लागे, खाके कहत हंव किरिया। जतना मांगे वाला गाना आथे, सब मोरे आथे, मैं ही मांगत हंव, कभू दे भी नहीं मोला। हाँ। शुरू से हम अगर टुनटुन के जमाना से देखन, तो फिर बेबी गुड्डी आई। अनुभव कहिबे त एल्बम अउ फिल्म दुनों बहुत अलग होथे भैया। अउ शालिनी के साथ पहली मोर मूवी, ये दोनों झन के हमर जोड़ी में पहली मूवी आवत हे। तो तोर नाम ही फिल्म के नाम हो गया। हाँ, बिल्कुल, ये मैं तो सौभाग्यशाली और किस्मत वाले भी मानता हूँ। हमर पिक्चर के बस्तरिया गाना रहिस हे, तेमे ना वो छुई देखे हंव मैं, हाँ। तब बचपन ह थोड़ा सा याद आ गे मोला। हाँ। तो एल्बम में तो फुल डिमांड करथस तैं। डिमांड तो शुरू से चलते चाहत हे, मैं हा पिक्चर में डिमांड करे हंव, नहीं करे हंव, तो पिक्चर में देखे ल मिलही आप मन ला। छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी गाना के जब बात करे जाथे, तो मैं एक गाना के जिक्र आथे, सोन के नथनी। जब वो गाना इंडस्ट्री में आइस, यूट्यूब में आइस, ओकर बाद वो गाना छा गे। वो गाना के लीड किरदार रहिन हे जीतू और शालिनी। वो दोनों के केमिस्ट्री अतका पसंद आइस कि डायरेक्टर उत्तम तिवारी के नज़र पड़िस, अउ अब उनके सिनेमा आए जात हे। दोनों शानदार कलाकार हैं। और आज सीजी बॉक्स में उनसे बातचीत करबो, उनके सिनेमा के बारे में जाने के कोशिश करबो। 25 जुलाई के सिनेमा आत हे, ओकर नाम है जित्तू की दुल्हनिया। माने जौन कास्ट ल तुमन, एक बार दिखा दे गुड्डी, जौन कास्ट ल तुमन पहली एल्बम में देखत रहे हा, एक से बढ़कर एक हिट गाना मन के आइस, ओकर बाद अब सिनेमा डेब्यू है दोनों झन के। मोर। अच्छा। मोर डेब्यू। शालिनी के पहली हो गए सिनेमा? हाँ, शालिनी के हो गए। मैं कर चुके हूँ सर, और एकर साथ पहली है। अच्छा। हाँ। जीतू भाई, पहली सवाल तोरे से है कि एक दिन के शूट रथे गाना हा, कभी कभी 2 दिन हो जाथे, है ना? अब ये सिनेमा में लंबा शूट चलिस होही, बिल्कुल। तो का अनुभव तोर बदलिस हे? अनुभव, सबसे पहली जय सीजी बॉक्स से देखइया सब्बो संगवारी मन ला मोर जोहार हवय। अनुभव कहिबे त एल्बम अउ फिल्म दुनों बहुत अलग होथे भैया। एक दिन म शूट करके आ जथन, नाच कूद के वो लिपसिंग बस करना रहिथे, अउ ओमा प्रॉपर डायलॉग बोलना रहिथे, एक्सप्रेशन लेना रहिथे, कम से कम पाँच टेक, छः टेक लगथे ओमा, अउ अलग-अलग एंगल से शूट होथे, तो बार-बार वही डायलॉग ला बोलना, ये सब बड़ी बात है। अउ मोर लिए एक नवा अनुभव रहिस हे एला करना, अउ जित्तू के दुल्हनिया फिल्म जो करे हंव, अउ शालिनी के साथ पहली मोर मूवी, ये दोनों झन के हमर जोड़ी में पहली मूवी आवत हे, अउ दोनों झन काम करके बहुत खुश रहे हन कि एक दूसरे ला सपोर्ट भी करे हन। एहू मोला सपोर्ट करे, महू एला सपोर्ट करे हंव, डायलॉग्स में हो गए या एक्ट में हो गए, बहुत सारे चीज़ में सपोर्ट करत गिस हे। डायरेक्टर सर रहिस हमर उत्तम तिवारी सर जी ह, वो बहुत कुछ बताइस हे, अउ ऐसे तैसे हमर पूरा ये फिल्म के निर्माण हो गए। तो तोर नाम ही फिल्म के नाम हो गया यार। हाँ, बिल्कुल, ये मैं तो सौभाग्यशाली और किस्मत वाले भी मानता हूँ कि मोर नाम से फिल्म बने हे जित्तू की दुल्हनिया, काबर कि बहुत कम। तो तोर असली नाम का है? जित्तू दुलरुआ हमन जानथन। जित्तू असली नाम का है तोर? अच्छा, मोर नाम स्कूल में जो चलथे आधार कार्ड में, हाँ। वो जितेंद्र साहू हवय। अच्छा। हाँ, दुलरवा तो सबके दुलरवा जैसे आपके हो। तो घर परिवार में छोटे हंव मैं, हाँ, तो सब झन मोला दुलरवा कहिथे, तो दुलरवा नाम पड़ गे मोर। ठीक है, शालिनी, सवाल तोर से है कि हमन शूटिंग के तोर रील देखत रहेन, बीच-बीच में अचानक आत रहिस हे। हाँ। और सब ये पिक्चर के शूटिंग रहिस हे? जी, जी, सबसे पहली सीजी बॉक्स देखइया जनता मन ला मोर प्रणाम है, जोहार है। पूरा नेता मन के शौक है, तुमन नहीं आते साथ। अरे, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। एक प्रमोशन जरूरी है ना जी, पिक्चर के साथ-साथ। हाँ, बताओ। तो रील मन, हाँ सर, बीच-बीच में का है, बीटीएस डाले लगथे, और का है, आजकल रील में ऐसे हो गए इंस्टाग्राम में कि ना, आदमी मन अब बीटीएस ले ज्यादा देख के एंटरटेनमेंट होथे। जितना हमन प्रोफेशनल वीडियो बनाथन ना, ओकर से अच्छा ना हमन मस्ती मजाक करथन। कीरा उरा खा देत रहे कुछ? नहीं। दीवाल चाटत। हाँ, दीवाल, बीटीएस चाटत रहे थे। अच्छा, हाँ, वो हमर पिक्चर के बस्तरिया गाना रहिस हे, तेमे ना वो छुई देखे हंव मैं, हाँ, तब बचपन ह थोड़ा सा याद आ गे मोला, तो इसने चाट के देखत रहे हों, त वीडियो बना दे हवे, ओला डाल दे। जी। तो ये सिनेमा में का खास देखे ल मिलने वाला है सब झन ला? ये सिनेमा में जैसे बाकी सब में एंटरटेनमेंट अउ जतना भी आवत हवे, त इसने यहू में देखे ल मिलही। एहू में डिमांड वामांड करे हस कुछ कहीं? अब डिमांड तो शुरू से एल्बम में तो फुल डिमांड करथस तैं। डिमांड तो शुरू से चलतेच आथे। मैं हा पिक्चर में डिमांड करे हों, नहीं करे हों, तो पिक्चर में देखे ल मिलही आप मन ला। बाकी ट्रेलर में देखो तो कुछ कुछ चीज तो समझ में आ गिस होही। अउ मंगइयाच बन गे हों शुरू से, अब काय करबे सर। जतना मांगे वाला गाना आथे, सब मोरे आथे, मैं ही मांगत हंव, कभू दे भी नहीं मोला। हाँ। वो रहे रही इसने, चलत रही सिलसिला, बंद नहीं होवे, ले अउ दे के। बिल्कुल, देवो नहीं, मांगत रही। बहुत बढ़िया। तो एमा तुमन के लव स्टोरी देखे ल मिलही, का देखने मिलने वाला है? हाँ, लव स्टोरी रही। और सबसे पहला चीज तो ये है कि हमन ला जो हमर पब्लिक है, ओमन हमन ला पति पत्नी के एहे में ज्यादा पसंद करथे, जोड़ी में पसंद करथे। तो हमन मन के वो वाला भी रूप हवय, पति पत्नी वाला भी, शादी के पहली वाला भी सीन है, शादी के बाद, लेकिन ज्यादातर हमन शादी के बाद वाले में ज्यादा फोकस करेन, काबर कि जे पैटर्न में हमन ला पब्लिक पसंद करथे, दोनों कोई ला पति पत्नी के रूप में, वो चीज ला ज्यादा दर्शाए के कोशिश करे हन। अच्छा, दुर्गेश भाई माइक दे दो। जी। दुर्गेश भाई, सवाल आपसे है कि इतना सुंदर सुंदर गाना, इतना सुंदर गढ़े है यार, और गाए भी है, जानकारी मिलत है, और गोल बाजार तो बड़ा हिट हो गए है, सुनाओ एक दो लाइन ओकर। बिल्कुल, सब ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ, और सीजी बॉक्स के माध्यम से दो लाइन स्टोरी भी सुनाना चाहत हूँ। हाँ, बताओ भाई। सीजी बॉक्स के माध्यम से मैं आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ, और कुछ स्टोरी घलो है गाना के पीछे कि तोरे कहानी तो नहीं है? नहीं, नहीं, नहीं। शालिनी दीदी मन एक गाना करिस हे सोन के नथनी, जे ह 120 मिलियन गे भैया। त दीदी मन के इच्छा रहिस कि जोड़ी के साथ पिक्चर करत हन, त सोन के नथनी गाना ला पिक्चर म डालबो करके। तो क्रिएटिव विजन वाले दिग्विजय वर्मा भैया के पास गिस, त बोलिस कि भैया, गाना ला हमन पिक्चर म डालना चाहत हन, त आप मन के राय लेना रहिस हे। तो क्रिएटिव विजन वाला भैया बोलिस कि मैं ये गाना लेके मैं आप कुछ स्टोरी सोच के रखे हूँ, तो नहीं दे पाहूँ गाना ला। तो शालिनी दीदी मोला बोलिस कि भाई, कि सोन के नथनी टाइप के हमला कुछ गाना करना है, तो इसना कुछ हो सकत है का? मैं बोल के, बिल्कुल दीदी, हो सकत है। तो मैं सोचें कि रायपुर में फेमस का है, तो देखें रायपुर में एक ही जगह फेमस है, रायपुर के गोल बाजार। मैं सोचे एला लेके गाना करथन, त ये गाना के राइटर है कौशल महंत जी और गणेश निर्मलकर जी, और एक और राइटर है महत्ताराम चौहान जी। तो पिक्चर के पूरा गाना ला हमन तीनों राइटर मिलके और मतलब साथ में कंप्लीट करेन। तो दो लाइन उस गाना सुनाना चाहत हूँ पहले। सुन मोर सजना, सुन मोर दौना, ले दे ना सोनहा के हार। काने के बाली, नाक के नथुनिया, कर लेबे 16 सिंगार। मोला ले जा ना राजा रे, तैं हा रायपुर के गोल बाजार। मोला ले जा ना राजा रे, तैं हा रायपुर के गोल बाजार। जेला तैं कहिबे तेला लेवाहूँ, होवन दे मोला तियार। लाली लाली तोर बर चूरी बिसाहूँ, कर लेबे 16 सिंगार। तोला ले जाहूँ रानी मोर, मैं हा रायपुर के गोल बाजार। तोला ले जाहूँ रानी मोर, मैं हा रायपुर के गोल बाजार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत सुंदर, बहुत सुंदर। जीतू भाई, अउ कौन कौन सा गाना है जेला मतलब फिल्मांकन देखे मिलही, अच्छा सीन रही सिनेमा में तुम्हारा? ये फिल्म में गोल बाजार ला तो आप सब सुने हो। हाँ, ये तो मोला प्यार हो गे हे, अउ सुनाहूँ गाना बस्तरिया। तुमन दोनों गाए थे? नहीं, हमन एक्टर। अरे, मतलब प्रमोशन के पहला नियम है कि हीरो हीरोइन ले गाना गाना है, भले किसनो आवाज में गाना है। बिल्कुल, तो सुना देबो बाद में, लेकिन पिक्चर देखे बर आहू तो जरूर हमर लिपसिंग दिखी कि हमी मन गावत हन, ऐसे लगही। भले दुर्गेश भैया का आवाज है, कंचन जोशी का आवाज है, अनुपमा जी के आवाज है, अलका जी के आवाज है, सब सिंगर मन हमर फिल्म में गाना गाए हवय। और बिल्कुल सबो गाना ला आप सब पसंद करत हो, अच्छा देखे बर मिलही। गाना के तो फिल्मांकन भी जोरदार होए। और एकर लोकेशन रहिस हे बागबाहरा में और रायपुर के आधा रायपुर सिटी में करे हो। सीन ऐसना होही जेमा तुमन के डायलॉग तुमन ला पसंद आत होही कि नहीं, ये मेरा जोरदार डायलॉग है वाला? हाँ, मैं जब भी एला देखता हूँ, मोर फटत रहिथे। मतलब, हाँ, एकर किरदार स्वाभाविक रूप से, हाँ। ओरिजिनली भी तोर फटथे भाई। नहीं, नहीं, नहीं डर्रावँव एला, लेकिन मोर तो ऐसे बस काफी रहिस हे। हाँ। डायलॉग से ज्यादा ना, मैं ऐसे बस करूँ ना, तो ही डर्रा जात रहिस हे। तैं छटकार के आंखी डरावे दे रहे बेचारा। बस ऐसे करूँ मैं, हाँ, मोर सिग्नेचर है पिक्चर में। अच्छा। हाँ, सिग्नेचर। माने पिक्चर में जंगाए नहीं असली में ओला। बिल्कुल नहीं जंगाए। जंगा हो, जंगाए के ला, लेकिन जंगाए ज्यादा ना, डायलॉग के जरूरत ही नहीं रहिस हे, बस ऐसे करो ना, तो ही देखो थर थर कांपे। हाँ, तो काट लो डायलॉग, डरा डरा के। एक डहर कुआं, एक डहर खाई, ओती परे, एती कस आय, ये दादा मर जाहूं तइसे लागथे। अइसे रहिस मोर डायलॉग। हाँ। देख के हमेशा वो मोर किरदार म अंदर आ जाए कि अब मोर फेर कुछ होने वाला हे, काबर कि पिक्चर म मोर बहुत बजाए हे। अउ आप सब ला पिक्चर में ही देखे बर मिलही कि कइसे बजाए हवय। तोर कोई डायलॉग? डायलॉग ज्यादा तो याद नहीं है सर। हाँ, नहीं, याद करे पड़थे एक दू ठन ला। एमे का हे, हमो मन के ओरिजिनल नाम रहिस हे, तो बस मन में एक तो मोला देख के इसने भाग जाए, साथ में डायलॉग कुछ कुछ हमर ओरिजिनल जो डायलॉग रहिस ना, वो हमो मन के प्यार मोहब्बत होए के बाद रहिस हे, बाकी तेला तंगे करत रहे हूँ मैं ज्यादा। अच्छा। हाँ, ज्यादा तंगे प्रपोज कौन करथे पिक्चर में? प्रपोज वाला मैं ही करथों का? मैं ही करथों। प्रपोज करे ल नहीं लागे, गाना चालू हो जाथे। अच्छा, वो गाना ला, हाँ, वो गाना ला दोनों कोई कहू त थोड़ा से बेकार आवाज में मन सुना देबो। हाँ, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। है ना? अच्छा, भूमि घलो अच्छा गाथे। हाँ। चल। शुरू होगे मया के कहानी, मोला तैं हा बनाए दीवानी। शुरू होगे मया के कहानी, मोला तैं हा बनाए दीवानी। मोला प्यार होगे रे, तोर से प्यार होगे ना। मोला प्यार होगे रे, दीवाना प्यार होगे ना। वाह, बहुत सुंदर। भूमि ल दे दो माइक ला। ये फिल्म में कॉमिक किरदार में संजय भाई हैं। संजय भाई तो बॉलीवुड से लेके, भोजपुरी से लेके छत्तीसगढ़ी सिनेमा में झंडा गाड़त रथे। ओकर अइसना है कि जब जब मूड रथे कि नहीं भाई, अब छत्तीसगढ़ में काम करना, तो ये रह जाथे, मन लागथे बम्बई चलना, बम्बई चल देथे। तो तुमन दोनों कॉमिक रोल है एमा। हाँ, ये फिल्म में हम दोनों के जोड़ी लोगन ला हंसवाही अउ खूब आनंद दी। तो तुमन सही में जोड़ी हो पिक्चर में कि हाँ, हमारा प्रयास करत हन वाला? नहीं, मोर जोड़ी है एकदम सही वाले, सही वाले। अच्छा, सही वाले। और लेकिन सिनेमा में ऐसे लगथे कि हमर जोड़ी ला पसंद करही। काबर कि मोर एक पिक्चर आय रहिस हे मया। हाँ। मया में भी कुछ ऐसे ही जोड़ी रहिस हे, मोर जो घर वाली बने रहिस हे, वो थोड़ा से डबल टिबल ये वाले रहिस हे। कॉमिक रोल बनाने तो करे पड़थे। हाँ, मोला लगथे कि शुरू से हम अगर टुनटुन के जमाना से देखन, तो फिर बेबी गुड्डी आई, हाँ। अभी भारती भी चलत हे इंडियन सिनेमा में। हाँ। तो छत्तीसगढ़ी में भी हमला लगिस कि भाई छत्तीसगढ़ के भी एक बेबी गुड्डी होनी चाहिए। हाँ। त मिल गया हमला बेबी गुड्डी, और बेबी गुड्डी और बेबी गुड्डा ये दोनों की जोड़ी बनाए हैं। हाँ। उत्तम तिवारी जी है। हाँ। और कोशिश करे हन कि कोई कॉमिक सीन याद आत होही तुमन दोनों झन ला? एक सीन है, जब मैं हा, मोर किरदार जो ऐसे है कि मैं गांव में सैलून चलात हूँ और सेन समुदाय ला प्रतिनिधित्व करत हूँ। हाँ। और त बढ़िया काम चलत है मोर। मोर असिस्टेंट भी एक झन पप्पू चंद्राकर जी है। और वो धुरंधर कलाकार है। और मोर दुकान से वो पैसा चुरा चुरा के मोरे जो आइटम है, हाँ। ओला पटात। अच्छा। मैं अलग लगे हुए, दोनों झन लगा लत। हाँ। समझे? त जब पता चलथे कि ऐसे ऐसे बात है, और बीच में एक और मैटर आथे कि गांव में मुनादी करे जाथे कि भाई अब गांव में कोई प्यार मोहब्बत नहीं होगा। अच्छा। तो हमर हालत खराब है इनकर मन के चक्कर में। हाँ। कि साला अब का करन, नहीं भाई, एकर चक्कर से पीछे छोड़ना है, नहीं तो मर जाएंगे हम। हाँ, हाँ। तो ये मिल जाथे, तो मैं कहता हूँ, ये गुदुम बाजा, हाँ। तोर घर में दादा भाई नहीं है का, जो रद्दा में आत जात सिधवा मनखे ला छेड़त हस? हाँ। बोले, कैसे, का हो गए? ते मोर ले दुरिया रह। अरे, काबर? मोला कोरोना हो गया। तब मोर डायलॉग रहिथे, हाँ। "ये रोगहा ला आज का हो गए?" ऐसे देरी तो गुड़ असन चिपके रहिथे मोर करा, अउ ये रोगहा ला आज का हो गए? जा रे रोगहा, तोला सही में कोरोना हो जाए। हाँ, आज ले सोशल डिस्टेंस मेंटेन। वो भी एक सवाल तोर से है। हाँ, सर। कतका कठिन होथे कि अपन बॉडी लैंग्वेज ला लेके हमेशा लोग बाग हमन ला शेमफुल महसूस कराए के कोशिश करथे, मोटल्ली उटल्ली कही कोई के। हाँ। एला कॉमिक क्रिएट करना और अपन ऊपर हंसी पैदा करना कतका कठिन काम होथे? स्टार्टिंग तो बहुत ज़्यादा रिहिस हवय, लेकिन अब मोला बिल्कुल भी कोई कठिन नहीं लगे, काबर कि उही चीज ला अपन हंसे के जरिया अउ काम करे के जरिया बना ले हन ना, मतलब प्रोफेशनली वो पैशनेच बन गए हवय, है ना, तब बिल्कुल भी तकलीफ नहीं हो, काबर कि दूसर के चिढ़ाए से पहले हम खुदे अपन आप के हंसी मजाक उड़ा लेथन, तो हमला कोई फर्क भी नहीं पड़े, मतलब कोई कतको भी बोलही तब हमला कोई फर्क नहीं पड़े, ऐसे हो गए। हाँ। तो अब वजन कम करे के मनो नहीं करत होही अब तो। हाँ, हाँ, नहीं, मतलब कई झन मन बोलथे कि वजन ला कम करो, मतलब थोड़ा सा पतली हो जाओ करके। त मोर एक ठो सवाल रहिथे, ठीक है सर, आप मन मोला पिक्चर दिलाओ, हीरोइन बनाओ, तो मैं बिल्कुल कर सकत हूँ, कर सकत हूँ। अगर आप मन की डिमांड है कि मैं पतली हूँ, तो आप मन कुछ सोच के ही बोलत हो, ठीक है, तब फिर आप मन मोर ऊपर थोड़ा सा पैसा खर्चा कर दो, पतली होए के डाइट वाइट सामान के ला के दे दो, फिर मैं हो जाता हूँ। एकर पहले अउ सिनेमा करे हस ते? हाँ, एकर पहली मैं तीन चार मूवी कर चुके हूँ। जैसे दस्तावेज स्टेज हो गे, तोर मया म सजनी, अउ अभी आए हे मूवी चलतेच हे, तोर संग मया लागे, ओमा मोर कॉमेडी च कैरेक्टर हे। अउ दस्तावेज में मतलब बहुत हट के रिहिस हवय, मतलब मैं पड़ोसी बने रहे हूँ। अनिल भैया हे जो ओकर मम्मी ना, ओकर पड़ोसी बने रहे हूँ, मतलब एक फैमिली रिहिस हे। काबर कि वो ह प्यार मोहब्बत से साइड होके अलग ही पिक्चर रिहिस हे, मतलब हाँ, मैं जानत राजनीति हूँ, पे। गाना मैं लिखे हूँ ना, तो अच्छा, दस्तावेज के, हाँ, तो ओमा मोला आप मन भी देखे हो अगर पिक्चर ला देखे ल गे हो त। हाँ, ये पिक्चर में रोल कते कठिन रहिस हे, काबर हर सिनेमा एक तरह कॉमेडी नहीं होय, हाँ, हाँ, हाँ। हर सिनेमा अलग टाइप के होथे। अउ अंते काम करे होबे, संजय भाई संग काम करना थोड़ा कठिन काम रहिस होही। हाँ, बहुत ज्यादा, काबर सीनियर आदमी हे, परफेक्शन चाहिए वाला हे। हाँ, हाँ, बहुत ज्यादा, मतलब स्टार्टिंग में तो अब्बड़ डर्रा घबरा गे रहे हूँ कि मतलब मैं कैसे काम करहूँ। संजय सर मतलब इतना सीनियर आर्टिस्ट अउ भोजपुरी में करे हे, अउ मतलब शुरू से ओला टीवी में देखत आत हन, लइका हन हमन एकर आगू में ऐसे करके। त फिर ओकर बाद अब्बड़ झन मन कहा, जैसे मया पिक्चर में हे ना, त मुहिच ला पूछे कि मया पिक्चर में आप हो का, आप हो का करके। त फिर नहीं ऐसे करके, त फिर महू ल लगे कि महू ला संजय सर मन के साथ, पप्पू सर मन के साथ काम करना चाहिए ऐसे करके। त मतलब फाइनली वो घड़ी तो आइस हवय, जित्तू शालिनी के बदौलत, उत्तम दादा के बदौलत कि मोला संजय सर के साथ काम करे के मौका मिलिस हे। अउ बहुत अच्छा लगिस। स्टार्टिंग में तो एकदम घबरा गे रहे हूँ कि मतलब डायलॉग डिलीवरी कैसे करहूँ, काबर कि सर तो ओमा मास्टर हे कॉमेडी में, त मैं तो ओकर सामने जीरो हूँ ऐसे करके। लेकिन फिर स्क्रीन के सामने आए हन, सर ला बोले हूँ कि सर थोड़ा सपोर्ट करहू, चलो रिहर्सल कर लेथन करके। तो सर बोलिस, "अरे घबराए कोई बात नहीं है, आर्टिस्ट है भाई, हो जी," ऐसे करके। तो फर्स्ट एक्सपीरियंस बहुत अच्छा रहिस हवय, अउ मैं आगे भी चाहूँ कि सर के साथ कंटिन्यू काम करऊँ। संजय भाई, बाकी सिनेमा के कॉमेडी अउ ये सिनेमा में का अलग देखे ल मिली जनता ला कि सिनेमा घर आना चाहिए? देखो, अलग तो नहीं है, वैसे अलग कुछ नहीं है। हम अभी जो जितना फिल्म बनात हे, कुछ अलग नहीं होवत हे, हम रिपीटेशन ही करत हन। छत्तीसगढ़ी में जितना पिक्चर आवत हे, अतना कहिबो कि हम प्रयास करत हन कि लगातार जोन क्षेत्र में हन, मनोरंजन के क्षेत्र में हन, अपन काम ला ईमानदारी से करत रहन, अउ दर्शक मन जोन हमसे उम्मीद करथे कि मनोरंजन के उम्मीद करथे, हमेशा हम मनोरंजन देत रहन अउ मनोरंजन होत रहे। त यही प्रयास में एक अउ कड़ी जुड़ही जित्तू के दुल्हनिया के माध्यम से, अउ फिर से एक बार एंटरटेन करबो, फिर से एक बार मनोरंजन करबो। तो नया कुछ नहीं है, लेकिन हर काम चैलेंजिंग होथे, हर काम ला हम नवा समझथन। तो कोशिश करे हन कि फिर से नवा ऊर्जा के साथ हम अपन काम ला करन अउ दर्शक ला लगे कि हाँ, ये नवा है। ठीक, जित्तू भाई, एक सवाल आपसे है कि ये सिनेमा में इतना का खास है? मतलब हर पिक्चर में एक लव स्टोरी होथे, पारिवारिक पिक्चर होथे, लेकिन पुतरी देखे तो आदमी नहीं जाना सिनेमा घर में, आदमी कहानी देखे जाथे। कहानी देखे। एकर कहानी में का नवा मिलने वाला है? कहानी में जैसे संजय महानंद सर बताइस हे, वो बिल्कुल सही है। कहानी में नया तो बहुत कुछ है, लेकिन नया ल देखे बर फिल्म देखे बर आए लगही। और नया में ऐसे कि माँ बाप के संस्कार है कि कैसे लइका मन हा ओकर बात मानना चाहिए, और लइका मन का गलती करथे तब माँ बाप मन हा ल दुख ठेस पहुँचथे, अउ लइका मन भी सोचथे कि हमन गलती नहीं करत हन, तो माँ बाप ला कैसे समझना चाहिए, सारी चीज़ें आप मन ला दिखही। और फुल पारिवारिक मूवी हवय, कॉमेडी देखे बर तो मिलबे करही। तो हमन उपदेश का देबो, सिर्फ एक कलाकार हन, एक मनोरंजन करे बर भी हमन फिल्म बनाथन, और समाज के आईना होथन, जो कुछ कुछ चीज़ ला हमन ह दिखाथन, दर्शाथन, ताकि समझ सके। शालिनी? जी सर। तैं एकर पहिली जइसे एमा करे हस, तेमा अउ एमा का अंतर दिखथे? एमा लीड हे तोर, सब म लीड रहिस हे? हाँ, नहीं, नहीं, कोनो में कैरेक्टर रहिस हे सर स्टार्टिंग में, अउ अभी सेकंड लीड भी करे हूँ। हाँ। बेटा पिक्चर आए रहिस हे, डार्लिंग प्यार झुकता नहीं, एमन में तो मोर सेकंड लीड रहिस हे, अउ एमे ये लीड हे। लीड हे? हाँ, अउ करे हूँ, मोही डारे करे हूँ, जो अभी 1 अगस्त तक आत हे, ओमे लीड हे। कुछ कुछ लीड करे हूँ, अभी आए नहीं, अवैया हे। ये पहली रिलीज होथे का? हाँ, ये रिलीज होत पहली। हाँ। ये 25 जुलाई ते लीड के पहला पिक्चर हे तोर? नहीं, नहीं, अउ करे हूँ, एक ठो करे रहे हूँ सर, सतरंगी 420 करे रहे हूँ। हाँ। गले लग जा करे रहे हूँ। दो झन, तीन झन हीरोइन रहिथे, तब वो एके झन ला का लीड कहिबे ते? जेमे सिंगल हीरोइन रहिथे, तेला बोलबे ते सिंगल हस ना? एमे सिंगल हूँ। हाँ, तो मान ले कि तोर लकी आदमी हे जित्तू तोर बर। है ना? है ना? पहला लीड लेके नाम से पिक्चर बनाहन सर, जित्तू के दुल्हनिया। ओकरे सेती एकरे नाम से पिक्चर बनाहन। हमन के शुरू से सोचे रहिस हे कि जित्तू के नाम से पिक्चर बनना चाहिए करके। कहानी के बारे में कौन बता पाही कि कैसे शुरुआत होइस कि जित्तू के दुल्हनिया पिक्चर बनाना है, कैरेक्टर तय हो जाए पहली ले? हाँ, मैं बतात हूँ। सबसे पहला चीज है जो ये प्रोडक्शन है, जेकर बैनर तले हमर पिक्चर बने हे, वो हरे मयूरा फिल्म प्रोडक्शन। माई? मयूरा। मयूरा फिल्म मयूरा फिल्म प्रोडक्शन के बैनर तले बने हे जित्तू के दुल्हनिया। तो ये मान के चलो हमर होम प्रोडक्शन है, काबर कि सब घरे घरे के आदमी हरे, सब जान पहचान अपने टीम हरे। तो पहली से प्लान रहिस हे कि जित्तू शालिनी ही रही। अच्छा। पहली से प्लान रहिस हे। हाँ। दूसरा चीज, अब डायरेक्टर के बारी आइस हे, तो डायरेक्टर हमला समझ आइस हे उत्तम तिवारी दादा। काबर कि वो बहुत सुलझे हुए आदमी हरे और माटी से जुड़े हुए आदमी, सबसे पहला चीज। और शुरू से मंच के कलाकार है, शुरू से वो माटी से जुड़े हुए, तो ओला हर चीज ला बहुत अच्छा से परफॉर्मेंस करवा सकथे, वो करथे भी खुद। तो हमन के प्लान ये होइस हे कि उत्तम तिवारी दादा ही निर्देशन करही और स्क्रिप्ट भी दादा ही लिखिस हे। हमन थोड़ा से जोन बताए हन, मतलब जीतू हमन मीटिंग करेन, तो दादा थोड़ा से ये पैटर्न के पिक्चर बनना चाहिए ऐसे करके। तो हाँ बेटा, ओमे मैं पूरा, मतलब हमन जैसे बोलेन ना दादा प्रॉपर, हमन एकदम सेटिस्फेक्शन हमला होइस हे कि हमन जैसे बोले हन वैसे ही दादा रेडी करिस हे। तो फिर ओकर बाद पूरा कार्यभार दादा के ऊपर। मेन हमर लीड तो दादा ही करे हे, तो सारा चीज ला हमर दादा करिस हे और बहुत अच्छा से बन के तैयार हो गए एमा के पिक्चर। गाना मन कैसना है? माने एक गाना होथे कि गाना डारना है तो सपना दिखा देबो, गाना डारना है तो कोनो मेर गाना डार देबो। हाँ, यही चीज बहुत अच्छा सवाल रही सर। मैं अभी कुछ कुछ पिक्चर ला देखत हूँ और करे भी हूँ, तो कई कई पिक्चर के गाना के सेंसे नहीं होथे। कहानी अलग जाथे, गाना दूसरा चालू हो जाथे। हमर बिल्कुल नहीं, ये चीज मैं एकदम 100% आप ला बोलत हूँ, आप एक बार देखू, मैं कहानी खुद आगे बोलत बढ़ाही हूँ। गाना? बिल्कुल, आपके जो ड्रामा चलत हे, कहानी चलत हे, ओकर साथ में पैरेलल गाना है। मतलब जहाँ से बंद होत ना, तो गाना उठत हे। ऐसे नहीं है कि अरे स्टोरी अलग बोलत हे यार, तुम्हारा गाना दूसरा बोलत हे, बिल्कुल नहीं है सर। ये चीज ला मैं एकदम 100% आप मतलब बोल सकता हूँ। भाई तो हमर तैयार करे हे गाना ला, दुर्गेश भाई हा। एक दूसरे तो फिल्मी फ्रीडम भी रथे ना कि भाई ड्रीम सीक्वेंस डाल दो कहिके, और रोमांटिक सॉन्ग है, कौन फंसाना है कहिके। हाँ, नहीं, नहीं, वैसे कुछ नहीं है। कोई कोई जगह रोमांटिक सॉन्ग भी है। कर्मा हमन अपन संस्कृति लेके चलेन सर। कर्मा गाना भी है, बस्तरिया गाना भी देखे ल मिली, बस्तरिया गाना बाद में शूट करे हन। और रोमांटिक, कमर्शियल और शादी बर बिहाव के भी हमन हर चीज ला देखाहन, जो छत्तीसगढ़ी में हमर शादी कैसे होथे, बारात कैसे आथे और जो हल्दी, तेल हल्दी चढ़थे, तो एमे मतलब सब प्रकार से हमन ह डाले के कोशिश करे हन, जो हमर संस्कृति में जो होथे वो चीज ला डाले के कोशिश करे हन। दुर्गेश, बताओ के बारे में आओ। अच्छा, एमा अतका कन गायक, आमतौर पर एकदम सच्चाई बतात हूँ, महूँ सिनेमा इंडस्ट्री में जुड़े हूँ, जानता हूँ, गाना ला पूरा पाँच ठन लेके आदमी मांगथे, मैं इच्छा करिहा ऐसे कहिके। और मैं इच्छा कहाँ कथे, वो हिट होही कम से कम ऐसे, तुहर सबे के सबे गाना हिट है। दादा, मैं, उत्तम दादा और मैं ये तय करेन कि जेकर जोनर गाना है, हाँ। ओला गवाबो तो एकदम ओकर संग गाना के साथ न्याय होही। और गाना हिट होना और नहीं होना, वो अपन जगह है और जनता जनार्दन के ऊपर है। बाकी अगर जेकर मूड के वो गायक ला हमन लेके गवाबो, तो 100% इंसाफ भी होही गाना हा, और अच्छा आउटपुट आही। तो वही हिसाब से हमन अलका चंद्राकर जी ला, अनुपमा मिश्रा जी ला, मोनिका वर्मा जी ला, कंचन जोशी जी ला, सुनील सोनी जी ला, विवेक शर्मा जी ला, अनुराग शर्मा जी ला, और महूँ गाए हूँ खुद आप मन। हाँ, माने मोला ये लगत हे कि यह पहला फिल्म होही छत्तीसगढ़ के जेमा अतका कन गायक एक साथ गाना गाए हे। हाँ। लगभग पूरा सिंगर छत्तीसगढ़। है ना? कि सारा के सारा सिंगर एक सिनेमा में देखे ल मिली। गाना गाते हैं। और गाना, छः गाना है पिक्चर में, और सबो के सबो गाना हा टॉप में है, सुपर डुपर हिट है। तेमा के अभी तीन गाना रिलीज होए है और एक बस्तरिया गाना घलो है पिक्चर में, ओकर छोड़े भी तीन गाना बचे है। तेमन, वो मन, मतलब ये बोलना चाहिए कि तीनों गाना वो रिलीज होही ना, तब पर्दा फाड़ दिही। मतलब माहौल गरमा गइस लागत सिनेमा के पूरा। बिल्कुल, बिल्कुल। हाँ? तैयारी भी जोर शोर से चलत हे। संगीत प्रधान के पिक्चर है। मजा आही, मैं तो पब्लिक ला कहत हूँ, हमन ला दोनों झन जोड़ी ला, पिक्चर ला देखे बर काबर आही, काबर कि शालिनी अउ जीतू हवय। हाँ। बाकी लीजेंड आर्टिस्ट मन तो हवय। बिहान दिन फिर कहानी के चर्चा होही। कहानी के चर्चा होही, त वो दिन मैं इंटरव्यू करत हे सतीश जैन जी के, वो बात कहिन कि शुरू दिन तो बला लेथे हीरो हा, हाँ। हीरो हीरोइन अपन बल में शुरू दिन बला लेथे। बिहान दिन ले कहानी मांगथे फिर। तो हाँ, ये सही क्वेश्चन है आपके। सोचत भी वही हन, काबर फिल्म इंडस्ट्री में हमर वो दौर चलत हवय। पहलिया दिन आ जावत हे, अपन जान पहचान के मन आ जाथे, हाँ। दूसरइया दिन कोनो पुछारी नहीं रहे। हाँ। सब फिल्म की बात करत हूँ मैं, एक ठन के नहीं करत हूँ। त हमरो मन बर वो चैलेंज हवय कि हमन पब्लिक ला कैसे थिएटर तक बुला सकथन। त वही निवेदन करे बर आए। एकरे वजह से आप एकरे वजह से हमन सीजी बॉक्स मान कि आप मन के माध्यम से हमन पब्लिक ला बुलावन। जुड़ सकन। शुरू दिन नहीं, हर दिन आवे, हर दिन आवे। और देखे हमर पिक्चर। ये बढ़िया है, बढ़िया है। हालांकि जतका अच्छा कहानी होही ना, तो एक बार जनता ला देहे बर परथे। बिल्कुल। एक बार ओमन के दिमाग में चढ़ गए, तो बिहान दिन ले फिर ओमन त देखे कि वो कॉम्पिटिशन क्रिएट कर देथे। तो जीतू के दुल्हनवा वाला पिक्चर देखे नहीं का यार, जीतू के दुल्हनिया ला ऐसे कहिके, ओकर बाद ऑटोमेटिक। अउ दर्शक मन के कहना ये होथे, खाली मया मोहब्बत के फिल्म बनात हव। त अउ काकर बनही यार? त मोरो कहना ये है कि जैसे भूलन the मेज अतका सुघर फिल्म बनायन, हाँ। इंटरनेशनल अवार्ड जीत गे वो, है ना, अउ करोड़ों रुपया भी जीतिस यहाँ ले, ओला सरकार दिस, जो भी दिस, लेकिन ओला दर्शक देखे ल नी गिस। काबर नी गिस थिएटर में देखे बर? अउ मया मोहब्बत के बनाथन त देखे ल चल देथे, त प्रोड्यूसर ला फायदा होथे ना, अउ पैसा कमाथे, तब वो दूसरइया मूवी बनाथे। पैसा कमा के, भाई मोर काम है ना, हम फिल्म बनाना, मोला पैसा मिलही त नेक्स्ट फिल्म एमा ओसना गाना थोड़े दू अर्थ उर्थ वाला है। नहीं, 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 बिल्कुल नहीं है, बिल्कुल नहीं, साफ सुथरा फिल्म है, पारिवारिक। पारिवारिक फिल्म है, पूरा 2.5 घंटा कैसे बीती। हाँ, तो एल्बम भी करथन त हमन के दू अर्थी नहीं रहा है। गाना नहीं देखे। सादगीपूर्ण करथन, कोशिश करथन अपन संस्कृति ला परोसे के। कैसे वैसने करबो? बहुत सुंदर, ये भावना सब छत्तीसगढ़ कलाकार मन के अंदर होना चाहिए। हाँ ना, वो हमारे पास गाना भी आथे अंते तंते। हाँ, एक से आथे? हाँ। अजीब अजीब टाइप के गाना है, बोल नहीं बता सकूँ। तो पोलखा के साइज बता दे किथे, मैं बोले नहीं कर सकूँ भैया, मैं साइज ला नहीं पूछ सकूँ मैं। तो बहुत खतरा खतरा गाना आथे हमर मन के पास, दोनों झन के पास आथे। तो एक शब्द में मना कर देथन, हमर जॉनर के गाना नो है भैया, ताकि उहू ल बुरा मत लगे, हम उमन नहीं कर पाना गाना ला। या ज्यादा रेट बता देथन हमन, पैसा बता दे, 50,000 लेबो, ऐसे कहि देथन हमन दोनों को। कहूँ रेडी हो गए था। नहीं हो सके। हिट हो जी कथे, त हमन कथन, हमर हिट देना रहिस ना, हमन 110 मिलियन, 120 मिलियन प्लस गाना दे रहे। एकर ले ज्यादा हमन ला पता नहीं कि अब ओकर बाद हमर इतना ज्यादा हमर मन के गाना हिट होही कि नहीं होही। त एक ठक हिट गाना दे डरे ना, वो हिट तो करे छन, 25 मिलियन, 30 मिलियन, वो होए होते रहिथे। त भाई हमला संस्कृति और सभ्यता में रह के गाना हिट बनाना है, ना कि गारी खा खा के। तो तुमन दोनों गाँव हो कहाँ, आसे पास है? नहीं, ये ह मैं धमतरी डहर के हरव, हाँ। घर है ओती बर। हाँ। मैं रायपुर में रहिथों, रायपुर में भी घर है। हाँ। और ये है टेकारी। टेमरी। टेमरी। टेमरी, नांदघाट टेमरी। अच्छा, मैं दे टेमरी थोड़े कहत नहीं, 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 अउ यहाँ रायपुर में भी घर है, रायपुर में भी रहिथों, गाँव कभी कभी जाथों। अच्छा, अउ कुछ कहना तुम्हारा अपन कर दो, फिर मैं समाप्त करिहा। निवेदन करत हन। गाना वाना सुनाओ, जनता भारी गाना सुन। हाँ, हाँ, सिंगर भाई संग में ला त कुछ फायदा होना चाहिए भाई, दू ठो गाना वो सुनाबे ते हैं। दिल मा समा जा गोरिया सुनाबे पहली कर्मा, ओकर बाद फिर स्वरंजनी सॉन्ग। हाँ। हमर पिक्चर के गाना है, बता दो। तोर बिना अब जी नहीं लागे, तोर बिना अब जी नहीं लागे, खाके कहथों किरिया, आजा रे मोर मयारू, दिल मा समा जा गोरिया, दिल मा समा जा गोरिया। तोर बिना अब जी नहीं लागे, तोर बिना अब जी नहीं लागे, खाके कहथों किरिया, आजा रे मोर मयारू, झन जाबे मोर ले दूरिहा, तररंग दंग दंग दंग, झन जाबे मोर ले दूरिहा। तैं सुरता सपना म समाए, नइ तो पहावय मोर दिन रतिया। ये तन के नस नस म समाए, तोर मया के मीठ बोली बतिया, तोर मया के मीठ बोली बतिया। आँखी आँखी म रूप तोर मैना, आँखी आँखी म रूप तोर मैना, झूलत हे जहुरिया। आजा रे मोर मयारू, झन जाबे मोर ले दूरिहा, झन जाबे मोर ले दूरिहा। बहुत सुंदर, बहुत सुंदर। धन्यवाद। एक से बढ़कर एक गाना तुमन बनाए हैं, है ना? और कुछ बात, तू कुछ बोलना वोलना होही, बता दे भाई। हाँ, कर ले, कर ले, माइक ले ले, तो दोनों से निवेदन कर दे। हाँ सर, अच्छा बोलता, ले ना, बोलो ना। तो दादा हो, दाई हो, दीदी हो, लइका हो, पिचका हो, आप सब जन से निवेदन है कि 25 जुलाई के हमर फिल्म आवत है जित्तू के दुल्हनिया। आप सब अपन अपन नज़दीकी सिनेमा घर में जरूर जइहा और अपन पूरा परिवार संग हमर पिक्चर ला देखिहा और मया दुलार बनाए रखिहा। ये पिक्चर के जम्मो कलाकार मन आपसे निवेदन करत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो कौन दिन है जी? 25 जुलाई, फिल्म जित्तू के दुल्हनिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब मैं कह देता हूँ, कोडी दिलाने यार, बहुत मुश्किल से एक सिनेमा बनथे। सिनेमा बने के पीछू एक पूरा टीम लगे रथे, बहुत अकन पैसा लागथे। और छत्तीसगढ़ में हमन जब पैसा पूरा निकल जाथे ना, उहू ल हिट मानथन। त अइसना दौर में अपन इंडस्ट्री ल बचाए बर, अपन सिनेमा इंडस्ट्री ल बचाए बर, अपन अपन घर ले निकला, सिनेमा देखे जावा, सिनेमा के कहानी अच्छा लागत हे, अपन आस पड़ोस में बतावा, ताकि हमर इंडस्ट्री चलत रहे, हमर छत्तीसगढ़ सिनेमा के जोन पहचान हे, तेन चलत रहे। त 25 तारीख के महू ल आना हे का यार? हाँ, बिल्कुल 25 तारीख के मैं खुद आत हूँ देखे बर, और देखे के बाद रिव्यू जरूर करहूँ सिनेमा के, कैसना सिनेमा बने हे, का कुछ खास हे, अच्छा हे ओमा, तेकर बारे में तुमन ला बताहूँ। तो तुमन देखत रहो सीजी बॉक्स। अब तक जेमन सब्सक्राइब नहीं करे, कर लेवा, काबर नवा सिनेमा आही त कोन बताही, हम बताबो। ठीक हे, तो देखत रहा सीजी बॉक्स। अउ आज बर विदा लेथन, एकर बाद वो दिन फिर गोठिया लेबो एक पइत। हाँ। सिनेमा आही ते दिन, है ना? मोला अच्छा लागी तो कहानी फिर बीच बीच के पूछे पड़ी। ठीक हे, जोहार। जय जोहार, जय जोहार।